તાજેતરમાં ચીનમાં ફેલાઈ રહેલો એચએમપીવી વાયરસ હવે ચીન પૂરતો સીમિત નથી રહ્યો ભારતમાં જ નહીં પણ ગુજરાતમાં તેનો પગપેસરો થયો છે જેમાં અમદાવાદમાં એચએમપીવીનો કેસ પોઝિટિવ આવતા તંત્ર દોડતું થયું છે આ વાયરસના લક્ષણો કેવા છે તે કેવી રીતે ફેલાય છે અને ખાસ વાત એનાથી બચવા માટે શું કરવું એના વિશે વાત કરવી છે આ વિડિયો નમસ્કાર વાઇપ્સ ઓફ ઇન્ડિયા સાથે હું પાર્થ અમદાવાદના ચાંદખેડા વિસ્તારની ઓરેન્જ હોસ્પિટલમાં એચ એમ પીવી વાયરસનો કેસ નોંધાતા તંત્ર દોડતું થયું છે માહિતી અનુસાર બે મહિનાના બાળકને એચએમપીવી પોઝિટિવ આવતા તેને તાત્કાલિક સારવાર માટે ખસેડવામાં આવ્યો છે જેના વિશે ઓરેન્જ હોસ્પિટલના ડોક્ટર નીરવ પટેલે ખુલાસો કરતા શું કહ્યું ચાલો સાવ આઈ એમ ડોક્ટર નીરવ પટેલ कंसल्टेंट न्यूनाटोलॉजिस्ट एंड पीडियाटिक इंटेंसिविस्ट एट ऑरेंज चिल्ड्रन हॉस्पिटल चांदखेड़ा अहमदाबाद अभी रिसेंटली हमने एक बच्चे में ह्यूमन मेटानिमो वायरस का इन्फेक्शन हमने देखा है ये वीडियो में हम बात करेंगे कि बच्चे को यह इन्फेक्शन कैसे लगता है कौन कौन से बच्चों में या एडल्ट में ये इन्फेक्शन होने के चांसेस ज़्यादा है और उसका ट्रीटमेंट मोडालिटीज क्या है फर्स्ट ऑफ ऑल इसमें कोई पैनिक होने की जरूरत नहीं है ये बेसिकली सिंपल फ्लू जैसा वायरस है जिसमें सिमटोम भी नॉर्मली सर्दी होता है खांसी होता है बलगम निकलता है बच्चे को आ, कई बार सीवियर केसेस में ब्रेथलेसनेस बोलते हैं कि जिसमें बच्चा थोड़ा आ, स्पीड में सांस लेता है आ, कई बार ऑक्सीजन का लेवल डाउन होता है मगर वो बहुत ही रेयर केसेस में देखने के को मिलता है जो हमारे यहाँ पे बच्चे आ बच्चा आया वो ट्वेंटी को ट्वेंटी ऑफ दिसंबर को अपने यहाँ पे एडमिट हुआ था ऑरेंज हॉस्पिटल पे उसको सर्दी खांसी ऑलमोस्ट फॉर टू टू थ्री डेज था वो मोडासा के आगे अहमदाबाद गुजरात में जो मोडासा के आगे एक विलेज है वहाँ से आए थे बच्चे को दो दिन तीन दिन हमने छोटे मशीन पे रखा उसके बाद बच्चे का ऑक्सीजन मेंटेन नहीं हो रहा था तो हमने उसको वेंटिलेटर मशीन का सपोर्ट दिया ऑलमोस्ट फाइव डेज वेंटिलेटर सपोर्ट देने के बाद बच्चे की हालत में काफ़ी सुधार आया वायरल का एंटीवायरल uh, मेडिकेशन होता है सपोर्टिव ट्रीटमेंट होता है नेबुलाइजेशन उसके बाद बच्चे को हमने छोटे मशीन पे भी रखा और अभी बच्चा एकदम डिस्चार्ज के लायक हो गया है तो बेबी इज एब्सोल्युटली फाइन उस बच्चे में मेनली इश्यू था कि बच्चे को पहले भी जब न्यूबॉर्न बच्चा था तो प्री मैच्योर था जिसकी बच्चे वजह से बच्चे को वेंटिलेटर सरफेट नाम का फेफड़ो का इंजेक्शन होता है वो भी देना पड़ा था तो ये बच्चा इसीलिए में भी इससे प्रभावित हुआ होगा क्योंकि उसके लंग्स ऑलरेडी कॉम्प्रोमाइज थे तो ये नॉर्मली जो हेल्दी बेबीज है उसमें इसके आ, कोई ज़्यादा इन्फेक्शन हो जाए उससे ज़्यादा कोई घबराने की जरूरत नहीं है जस्ट जो रूटीन केयर हम बोलते हैं कि जब भी सर्दी खांसी हो आप मास्क यूज़ करो नॉर्मली हैंड वॉशिंग हम बोलते हैं कि दिन में 10 से 12 बार हैंड वॉशिंग करते रहो और जिसको भी लगे ऐसे संक्रमित हुए उस वो लोग जस्ट यूज योर मास्क कि नॉर्मली जो अपना सिंपल वाला मास्क भी होता है इवन क्लोथ मास्क इज आल्सो यूजफुल टू प्रिवेंट द ट्रांसमिशन હાલમાં ચીનમાં તીવ્ર ગતિએ ફેલાઈ રહેલો એચએમપીવી એટલે હ્યુમન મેટા પ્યુમો વાયરસ જે હવે ગુજરાતમાં પણ પ્રવેશ્યો છે આ વાયરસમાં તાવ નાકબંધ થવું ગળામાં દુખાવો થવું અને શ્વાસ લેવામાં તકલીફ જેવા લક્ષણો જોવા મળે છે અને આ વાયરસનો ચેપ નાના બાળકો અને વૃદ્ધોને લાગવાની શક્યતા વધુ હોય છે સામાન્ય રીતે આ વાયરસ કોઈના સંપર્કમાં આવવાથી હાથ મિલાવાથી અને હવાના સંપર્કથી પણ ફેલાઈ શકે છે આ વાયરસથી બચવા માટે માસ્ક પહેરવું સેનિટાઈઝરનો ઉપયોગ કરવો વારંવાર સાબુથી હાથ ધોવા અને જરૂર પડે તો ડોક્ટરનો સંપર્ક કરવો જરૂરી છે આ વાયરસથી બચવા માટે દર્શાવેલ સૂચનોનું પાલન કરો અને એચએમપીવી વાયરસ વિશે તમારું શું કહેવું છે અમને કોમેન્ટ કરી જરૂરથી જણાવશો અને આવી અવનવી અપડેટ્સ માટે જોતા રહો વાઇપ્સ ઓફ ઇન્ડિયા